सलाम अॼुकल्ह हिकिड़ो कामन फिनामिनी आहे दुनिया में त दुनिया जा जेके बि काम्याबु तरीन इंसान आहिनि उहे कंहिं बि फ़ील्ड सां वाब्ता आहिनि उहे एक्टिंग आहे या म्यूज़िक आहे या को वॾो इंटरप्राइज़ आहे बिज़नेस आहे या कंहिं मैनेजमेंट जा माण्हू आहिनि या इविन पॉलिटिक्स जा माण्हू आहिनि या ड्रामा इंडस्ट्री फिल्म इंडस्ट्री या लिटरेचर जा माण्हू त हिकिड़ो कॉमन क्वेशन थो अचे सेल्फ हेल्प जा बुक छा सेल्फ हेल्प जा बुक पढ़णु घुरिजनि मां काफ़ी सारा जेको आहे जेके ॿिए वॾियूं पर्सनैलिटीज़ आहिनि उन्हनि जा इंटरव्यूस मूंखे शौक़ु सां या उन्हनि लाइफ बुक लिखियलु आहे बायोग्राफी जो बुक या ऑटोबायोग्राफी या इविन ऑटोबायोग्राफी जे हवाले सां जेकॾहिं का फ़िल्म मूवी जेका हूंदी आहे बायोपिक जंहिंखे चऊं कंहिं बि शख़्सियत जे बारे में त उहा मां ज़रूरु ॾिसणु पसंदि कंदो आहियां त असांखे ज़िंदगी में ॾिसो रोज़मरह सां खोड़ सारा स्ट्रेसिज़ आहिनि प्रॉब्लम्स आहिनि ऐं असांजे अराउंड जेको आहे हिकिड़ी नेगेटिविटी अराउंड काफ़ी सारी आहे एंगाइटी आहे प्रेशर आहे फस्ट्रेशन आहे सो ॿिन्ही जेको आहे असां मसाइल जो शिकार रहूं था अंडर प्रेशर रहूं था सोसाइटी में फाइनांस जा इशू आहिनि पॉलिटिक्स जा इशू आहिनि घरेलू मसाइल आहिनि ऐं या जॉब जी जेका इनसिक्योरिटी आहे या जेको आहे मुआशी हालात आहिनि मुल्क जा या इर्द गिर्द जा त उहे असां ते नाकारी या हाकारी असर छॾनि था ऐं असांजी जेका उन सां शख़्सियत थिए थी त हाणे अहिड़ी हालात में या अहिड़ी सूरत हाल जॾहिं पैदा थी थिए त उन वक़्त असां अहिड़नि हालात खे कीअं टैकिल करे सघूं था मोहं ॾेई सघूं था उन में असां कीअं जेका आहे पंहिंजी जेको आहे हिकिड़ो माइंड खे कंट्रोल कयूं इन नैगेटिविटी खां बचायूं ऐं कुझु पॉज़िटिव सोचियूं क्रिएटिव सोचूं ऐं पंहिंजे ख़्यालात खे बहितरु अराउंड उन पीस क्रिएट था जेसी ताईं तव्हां पंहिंजे अंदरि पीस नथा क्रिएट करे सघो तेसी ताईं अराउंड पीपुल जे बि पीस तव्हां क्रिएट नथा करे सघो उनजे लाइ बहितर तरीक़ो इहो आहे त तव्हां रीडिंग कयो तव्हां सेल्फ हेल्प जा जेके बुक आहिनि उन्हनि खे पढ़ो सम्झो उन्हनि ते गौर कयो त तव्हांजा सेवनटी परसेंट प्रॉब्लम जेको आहे हल थी वेंदा काफ़ी सारा जेके दुनिया जा जेको हिकिड़ो कामयाबु तरीन इंसान आहिनि या हिकिड़ा मशहूरु एक्टर आहिनि हिते तव्हांखे मां इंट्रेस्टिंग ॿुधायां त जीअं शाहरुख ख़ान जेको आहे हिकिड़ो बॉलीवुड जो किंग सॼो वेंदो आहे हिकिड़ो मशहूरु अदाकारु आहे हुन पंहिंजे हिकिड़े इंटरव्यू में इहो जी जी थो चवे त मां जेको आहे टे किताब रोज़ाने बुनियाद ते पढ़ंदो आहियां हिकु किताबु जेको आहे चए मां गाॾियूं पढ़ंदो आहियां हिकु किताबु जेको आहे मां पंहिंजे सुम्हण खां पहिरियां जेको आहे पढ़ंदो आहियां ऐं हिकु किताबु उहो इंट्रेस्टिंग इहो पियो खिली पियो ॻाल्हि करे त मां जेका तव्हां यकीन कयो त हिकु किताबु मां टॉयलेट में पढ़ंदो आहियां उन खां सवाइ हुन चयो त मां काफ़ी सारा जेको आहे सेल्फ हेल्प जा किताब पढ़ंदो रहंदो आहियां त जीअं मां पंहिंजो पाण खे इम्प्रूव कयां पंहिंजे पाण में तबदीली आहियां त उनजे लाइ जेको आहे तव्हांखे हिन वक़्तु बि मुंहिंजे साम्हूं पिया आहिनि मां तव्हांखे ॾेखारियां थो हिकिड़ो हिन जेको आहे पॉज़िटिविटी हीअ बुक आहे हीअ बि सेल्फ हेल्प जो बुक आहे जंहिंमें जेको आहे तव्हां पॉज़िटिविटी कॉन्फिडेंस रिज़ीलिअंस ऐंड मोटिवेशन त तव्हां पंहिंजो पाण खे कीअं था कॉन्फिडेंट करे सघो पंहिंजी बॉडी खे कीअं था रिज़ीलिएंट बढ़ाए सघो ऐं पंहिंजो पाण खे कीअं था मोटिवेट करे सघो हीअ ऑल अबाउट हिनजी आहे पॉज़िटिविटी त ईअं ई जेको आहे हिकिड़ो ॿियो बि बुक मूं वटि साम्हूं ई पियो आहे त वाए हेज़ नो बॉडी टोल्ड मी दिस बिफोर हीअ बि जेको आहे सेल्फ हेल्प ते विया त तव्हांजा जेके रुटीन प्रॉब्लम्स आहिनि लाइफ जा प्रॉब्लम्स आहिनि अप्स एंड डाउन्स लिखियलु आहे तव्हांजो एवरी डे ऐं टूल्स फॉर द लाइफ्स अप्स एंड डाउन्स त असांजी ज़िंदगी में जेके प्रॉब्लम था अचनि उन्हनि खे कीअं आसानी सां हलु करे सघे थो वा, इन खां सवाइ हिन वक़्तु जेको आहे त इहे ॿ बुक मां तक़रीबन पढ़ी चुको आहियां हाणे टियों स्टार्ट करण वारो आहियां इहे बि आहे जेको आहे सेल्फ हेल्प जो हिन में आहे मेंटल हेल्थ जा फिफ्टीन जेको आहे रूल्स आहिनि टू स्ट्रेंथिन यूअर बॉडी एंड माइंड त तव्हां पंहिंजे दिमाग़ खे कीअं मज़बूत बणाए सघो था पंद्रहं हिकिड़ा प्रिंसीपल उसूल ॾिनल आहिनि त ईअं ई मां जेको आहे तव्हां जेके बि असांजो यंगिस्टर आहे यंग जांग जनरेशन आहे त उहो मुख़्तलिफ़ु सेल्फ हेल्प जा बुक पढ़णु शुरू करे ऐं त उन जा जेके हिकिड़ा पर्सनल प्रॉब्लम्स आहिनि या हुनजी जेको आहे हिकिड़े दिमाग़ में जेके मुख़्तलिफ़ हिकिड़ा ख़्यालात डेवलप था थियनि नैगेटिविटी थी अचे त उनखे उहो कंट्रोल करे सघे थो ऐं पंहिंजे ख़्यालात खे बहितरु करे सघे थो छो त बुक तव्हांजो हिकिड़ो बेस्ट फ्रेंड हूंदो आहे उहो तव्हांखे डाइवर्ट न कंदो आहे उहो तव्हांजे ख़्यालात खे पॉलिश कंदो आहे जेके तव्हांजा नैगेटिव जेके तव्हांजे ख़्यालात अचनि था, था उन्हनि खे उहो बहितरु करण जी कोशिशि कंदो आहे ऐं तव्हांखे ॿियनि जी ज़िंदगी खे जाचण जो बि मौक़ो मिलंदो आहे ॿियनि कीअं एक्सपीरियंस कयो कहिड़ा प्रॉब्लम्स उन्हनि फेस कया ऐं उन्हनि मां उहो कीअं जेको आहे वे आउट उन्हनि जेका कढियो त इहे सभई असांखे जेको आहे ॾिसो ॿियनि जे एक्सपीरियंस मां सिखण जो हिकिड़ो मौक़ो मिलंदो आहे त बुक रीडिंग एक अड़ी शे जहाँ जिंदगी जा काफ़ी सारा मसला हल करे सके थी